ना बुझी टिके इधर चालीस बंशे दीटा बाकी पूरी डब्बा टा बुझी कहूँ तो क्या फर्चा जगार खास बाहर এটা কিন্তু না লঙ্কা চিনি দেবি না মশলা রসুন আর লঙ্কা भजा हो जाएगा
होतं पाणी कुठं घालते आणि चाललंय असं धान कुठे बसायचं गाडी द्या डबे द्या डबे दे अरे तो बढिया लागते